अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मां आहियां हलार यासीन आरही शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे तरफ़ सां अवां सां मुखातिब आहियां। अॼु 8वीं क्लास जी साइंस जो आख़िरी हिसो अवां सां शेयर करे रहिया आहियूं। चैप्टर नंबर 8 जो नालो आहे मेयरमेंट ऑफ फिज़िकल क्वांटिटीज़ यानी तिबई मिक़दारनि जी पैमाइश। क्वेश्चन नंबर 151 आहे द वर्ड मेयरमेंट इज़ ड्राइव्ड फ्राम ग्रीक वर्ड मेट्रॉन मीन्स लिमिटेड प्रोपोर्शन। मतलब लफ़्ज़ मेयरमेंट यूनानी लफ़्ज़ मेट्रॉन मां निकितल आहे, जंहिंजी माना आहे महदूद भाङो। सवाल नंबर 152 आहे यूनिट्स हुज़ वैल्यूज़ डज़ नॉट डिपेंड ऑन एनी अदर यूनिट्स आर कॉल्ड फंडामेंटल यूनिट। उहे यूनिट्स जंहिंजा वैल्यू कंहिं ॿियनि यूनिट्स ते डिपेंड न कंदा हुजनि उन्हनि खे असां फंडामेंटल यूनिट्स यानी बुनियादी एका चवंदा आहियूं। क्वेश्चन नंबर 153 यूनिट्स हुज़ वैल्यूज़ डिपेंड्स ऑन अदर यूनिट्स आर कॉल्ड ड्राइव्ड यूनिट्स। मतलब उहे यूनिट्स जंहिंजा वैल्यूज़ कंहिं ॿियनि यूनिट्सनि ते डिपेंड रखंदा हुजनि यानी दारोमदार रखंदा हुजनि त असां उन्हनि खे ड्राइव्ड यूनिट्स यानी अखज़ कयल एका सॾींदा आहियूं। क्वेश्चन नंबर 154 7 बेसिक यूनिट्स किलोग्राम, मीटर, सेकंड, केल्विन, एम्पियर, मोल ऐं कैंडिला इन विच सिस्टम। जवाब आहे SI सिस्टम। मतलब जंहिं एके में जेके इन से 7 असांजा इहे बुनियादी एका अची वञनि था असां उन सिस्टम खे छा चवंदा आहियूं, उन खे असां चवंदा आहियूं SI सिस्टम यानी इंटरनेशनल सिस्टम। क्वेश्चन नंबर 155 आहे फुट, पाउंड एंड सेकंड यूनिट्स आर इंक्लूडेड इन FPS सिस्टम। क्वेश्चन नंबर 156 आहे सेंटीमीटर्स, ग्राम एंड सेकंड यूनिट आर इंक्लूडेड इन CGS सिस्टम। क्वेश्चन नंबर 157 आहे मीटर, किलोग्राम एंड सेकंड यूनिट्स आर इंक्लूडेड इन MKS सिस्टम। क्वेश्चन नंबर 158 आहे व्हेन इट वाज इम्प्लीमेंटेड इन ऑल कंट्रीज डेट SI सिस्टम ऑफ यूनिट बी यूज्ड। आंसर आहे 1960। SI सिस्टम राइज़ थियण खां पहिरियां मुख़्तलिफ़ मुल्कनि जा मुख़्तलिफ़ जेके हूंदा हुया सिस्टम्स हूंदा हुया, जीअं असां मथे डिस्कस कयोसीं CGS सिस्टम, FPS सिस्टम्स, MKS सिस्टम्स। पर 1960 में इहो फ़ैसिलो कयो वियो त बैनुल अक़वामी सिस्टम यानी SI सिस्टम दुनिया जे मुल्कनि लाइ नाफ़िज़ कयो वियो, जीअं मयारी एकनि जो सिरिश्तो सॼी दुनिया लाइ हिकु जहिड़ो ई हुजे। क्वेश्चन नंबर 159 आहे 7 बेसिक यूनिट्स आर एज़ फॉलो। जेके 7 बुनियादी एका आहिनि उहे ही आहिनि। पहिरियों आहे मास जंहिंजो यूनिट आहे किलोग्राम, उनखां पोइ आहे लेंथ जंहिंजो यूनिट आहे मीटर, उनखां पोइ आहे टाइम जंहिंजो यूनिट आहे सेकंड, उनखां पोइ आहे टेम्परेचर जंहिंजो यूनिट आहे केल्विन, उनखां पोइ अमाउंट ऑफ सब्सटेंस जंहिंखे असां मोल जी सूरत में एको उनजो मोल आहे, उनखां पोइ इलेक्ट्रिक करंट आहे जंहिंखे असां एम्पियर में मेयर कंदा आहियूं, उनखां पोइ ल्यूमिनस इंटेंसिटी यानी रोशनी जी शिदत, उन जो जेको यूनिट आहे उहो आहे कैंडेला। क्वेश्चन नंबर 160 आहे विच आर यूज़ टू फॉर्म डेसिमल मल्टीपल्स एंड सब मल्टीपल्स ऑफ SI यूनिट। आंसर आहे प्रीफिक्स। प्रीफिक्स जी माना आहे अॻियाड़ी वारा लफ़्ज़, मतिलबु बैनुल अक़वामी एकनि जा असां जेका पहिरियां लफ़्ज़ आहिनि उहे शामिलु कंदा आहियूं। इहो चैप्टर नंबर 8 जंहिंजो कुझु मेन पॉइंट्स असां अवां सां शेयर कयूं। हाणे चैप्टर नंबर 9 आहे जंहिंजो उनवान आहे सोर्सिस एंड इफेक्ट्स ऑफ हीट एनर्जी, मतिलबु गर्मी जी तवानाई जा वसीला ऐं असरात। क्वेश्चन नंबर 162 आहे इंक्रीज ऑफ द साइज ऑफ अ बॉडी ड्यू टू चेंज इन टेम्परेचर इंक्रीज़ इज़ कॉल्ड थर्मल एक्सपेंशन। मतिलबु जिस्म जी माप में इज़ाफ़ो तॾहिं थींदो आहे जॾहिं टेम्परेचर इंक्रीज़ थींदो आहे, असां उन अमल खे चवंदा आहियूं थर्मल एक्सपेंशन। क्वेश्चन नंबर 163 आहे डिक्रीज़ ऑफ द साइज ऑफ अ बॉडी ड्यू टू चेंज इन टेम्परेचर डिक्रीज़ इज़ कॉल्ड थर्मल कंट्रैक्शन। मतलब जिस्म जी माप कंहिं बि जिस्म जी माप तॾहिं घटिबी आहे जॾहिं उनजो टेम्परेचर डिक्रीज़ थींदो आहे, ऐं इन अमल खे असां चवंदा आहियूं थर्मल कंट्रैक्शन। क्वेश्चन नंबर 164 आहे ऑल 3 स्टेट्स ऑफ मैटर एक्सपेंड अपॉन हीटिंग। ऐं क्वेश्चन नंबर 165 आहे ऑल 3 स्टेट्स ऑफ मैटर कंट्रैक्ट अपॉन कूलिंग। मतलब मैटर जो जेके असांजो 3 स्टेट्स हूंदियूं आहिनि लिक्विड, सॉलिड एंड गैस, इहे टई जेके आहिनि से गरम थियण ते पखिड़िबियूं आहिनि ऐं थधे थियण ते उहे सुकिड़जी वेंदियूं आहिनि यानी कॉन्ट्रैक्ट थी वेंदियूं आहिनि। क्वेश्चन नंबर 166 आहे विच लिक्विड इज़ यूज़ड इन क्लिनिकल थर्मामीटर। आंसर आहे मर्क्यूरी। जी आहे जेको क्लिनिक्स ते डॉक्टर्स वटि थर्मामीटर हूंदो आहे उन में मर्क्यूरी यानी पारो पियल हूंदो आहे, ऐं जेको लेबोरेटरिकल थर्मामीटर हूंदो आहे उन में अल्कोहल मौजूदु हूंदो आहे। इहो असांजो चैप्टर नंबर 9 जंहिंजो कुझु मेन पॉइंट्स असां अवां सां शेयर कयूं। हाणे चैप्टर नंबर 10 आहे जंहिंजो उनवान आहे लेंसिस, जंहिंखे सिंधी में असां बिलोर खणी चऊं।
Question number 167 आहे how many types of lenses are there? Answer आहे there are two types of lenses. हिकिड़ो हूंदो आहे convex lens ऐं ॿियो हूंदो आहे concave lens. Question number 168 आहे a convex or converging lens is curved outward on both sides. यानी convex lens ॿिन्ही पासनि खां ॿाहिरि तरफ़ गोलाई में मुड़ियल हूंदो आहे. Question number 169 आहे a concave or diverging lens is curved inward on both sides. मतलब कॉनकेव लेंस ॿिन्ही पासनि खां अंदरि तरफ़ गोलाई में मुड़ियल हूंदो आहे. क्वेश्चन नंबर 170 आहे द सेंटर ऑफ लेंस इज कॉल्ड ऑप्टिकल सेंटर. क्वेश्चन नंबर 171 आहे अ लाइन डेट बाइसेक्ट्स लेंस इनटू टू हाफ्स इज कॉल्ड वर्टिकल एक्सिस. मतलब वर्टिकल एक्सिस हिकु उहा लकीर हूंदी आहे जेका लेंस खे ॿिनि अधनि में सबट्रैक्ट यानी विरहाईंदी आहे. क्वेश्चन नंबर 172 आहे द डिस्टेंस बिटवीन द ऑप्टिकल सेंटर एंड प्रिंसिपल फोकस इज कॉल्ड फोकल लेंथ. मतलब ऑप्टिकल सेंटर ऐं प्रिंसिपल फोकस जे विच वारे मुफ़ासिले खे फोकल लेंथ ऑफ अ लेंस यानी रोशन मर्कज़ जी ड्रैग चइबो आहे. क्वेश्चन नंबर 173 आहे अ पर्सन हू कैन फोकस क्लियरली ऑन अ डिस्टेंट ऑब्जेक्ट बट कैन नॉट फोकस ऑन नियर ऑब्जेक्ट्स इज़ लॉन्ग साइटेडनेस. मतलब उहो माण्हू जेको परे वारियूं शयूं चिटाई सां ॾिसी सघे पर वेझे वारियूं शयूं आसानी सां न ॾिसी सघे उन खे चइबो आहे लॉन्ग साइटेडनेस. मतलब वेझे वारी नज़र जी ख़राबी. क्वेश्चन नंबर 174 आहे लॉन्ग साइटेडनेस डिफेक्ट कैन बी करेक्टेड बाय वियरिंग अ कॉन्वेक्स. मतलब वेझे वारी नज़र जॾहिं ख़राब थी वञे त असां कॉन्वेक्स लेंस लॻाए करे नज़र खे ठीकु करे सघूं था. क्वेश्चन नंबर 175 आहे अ पर्सन हू कैन फोकस क्लियरली ऑन नियर ऑब्जेक्ट्स बट कैन नॉट फोकस ऑन डिस्टेंट ऑब्जेक्ट्स इज़ कॉल्ड शॉर्ट साइटेडनेस. मतलब उहो माण्हू जेको वेझे वारियुनि शयुनि खे साफ़ चिटो ॾिसी सघे पर परे वारियुनि शयुनि खे आसानी सां न ॾिसी सघे उनखे असां चवंदासीं शॉर्ट साइटेडनेस मतलब परे नज़र वारी ख़राबी. क्वेश्चन नंबर 176 आहे शॉर्ट साइटेडनेस डिफेक्ट कैन बी करेक्टेड बाय वियरिंग अ कॉनकेव. मतलब परे वारी नज़र जी ख़राबी खे ठीकु करण लाइ असां कॉनकेव लेंस जो इस्तेमालु कंदा आहियूं. इहो चैप्टर नंबर 10 जंहिंजो मेन पॉइंट्स असां सां शेयर कयूं. हाणे चैप्टर नंबर 11 आहे जंहिंजो उनवान आहे इलेक्ट्रिसिटी इन एक्शन. क्वेश्चन नंबर 177 आहे AC स्टैंड्स फॉर अल्टरनेटिंग करंट यानी मुतबादिल करंट. क्वेश्चन नंबर 178 आहे सोलर सेल्स आर ऑल्सो कॉल्ड फोटोवोल्टाइक सेल्स. मतलब जेके असांजी सोलर प्लेट्स हूंदियूं आहिनि उन्हनि में हिकिड़ा सोलर सेल्स लॻल हूंदा आहिनि जिन खे असां फोटोवोल्टाइक सेल्स बि चवंदा आहियूं. क्वेश्चन नंबर 179 आहे विच इज़ ओल्डेस्ट फॉर्म ऑफ एनर्जी. आंसर आहे बायोमास. क्वेश्चन नंबर 180 आहे DC स्टैंड्स फॉर डायरेक्ट करंट. क्वेश्चन नंबर 181 आहे द करंट विच फ्लोज इन वन डायरेक्शन इज़ कॉल्ड डायरेक्ट करंट. मतलब उहो करंट जेको हिकु ई रुख में हिकु ई तरफ़ में हलंदो रहे उनखे असां डायरेक्ट करंट यानी सिधो करंट चवंदा आहियूं. क्वेश्चन नंबर 182 आहे ग्रुप ऑफ डायोड्स विच कन्वर्ट्स AC टू DC इज़ कॉल्ड रेक्टिफिकेशन. मतलब रेक्टिफायर हिकु सादो डायोड हूंदो आहे जेको अल्टरनेटिंग करंट खे डायरेक्ट करंट में कन्वर्ट कंदो आहे ऐं इन अमल खे असां रेक्टिफिकेशन चवंदा आहियूं. क्वेश्चन नंबर 183 आहे CPU स्टैंड्स फॉर सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट. क्वेश्चन नंबर 184 आहे IC स्टैंड्स फॉर इंटीग्रेटेड सर्किट. इहो असांजो चैप्टर नंबर 11 जंहिंजो असां कुझु मेन पॉइंट्स असां सां शेयर कयूं. हाणे 8वीं क्लास जो साइंस जो आख़िरी चैप्टर आहे चैप्टर नंबर 12 एक्सप्लोरिंग स्पेस यानी खिला जी ॻोल्हा. क्वेश्चन नंबर 185 आहे व्हाट डज़ टेली एंड स्कोप मीन. आंसर आहे डिस्टेंट एंड टू सी. मतलब टेलीस्कोप लफ़्ज़ यूनानी ॿोली जो लफ़्ज़ आहे. टेली लफ़्ज़ जी माना आहे परे ऐं स्कोप लफ़्ज़ जी माना आहे ॾिसणु. टेलीस्कोप जो मतिलबु थियो परे ॾिसणु. क्वेश्चन नंबर 186 आहे हाउ मेनी टाइप्स ऑफ टेलीस्कोप आर देयर. आंसर आहे 2 रिफ्रैक्टिंग एंड रिफ्लेक्टिंग टेलीस्कोप. क्वेश्चन नंबर 187 आहे अ टेलीस्कोप डेट यूज़िज लेंसिज इज़ कॉल्ड रिफ्रैक्टिंग टेलीस्कोप. ऐं क्वेश्चन नंबर 188 आहे अ टेलीस्कोप विच यूज़िज मिरर्स इज़ कॉल्ड रिफ्लेक्टिंग टेलीस्कोप. क्वेश्चन नंबर 189 आहे एन ऑप्टिकल इंस्ट्रूमेंट यूज्ड टू मेयर द प्रॉपर्टीज ऑफ विजिबल लाइट इज़ कॉल्ड स्पेक्ट्रोस्कोप.
स्पेक्ट्रोस्कोप एक अहिड़ो औज़ार आहे जंहिंखे नज़र ईंदड़ रोशनी जे ख़ासियतुनि जी पेमाइश करण लाइ इस्तेमालु कबो आहे। क्वेश्चन नंबर 190 आहे अ व्हील सेंट इन टू स्पेस कैरी आउट अ स्पेसिफिक टास्क इज़ कॉल्ड स्पेस क्राफ्ट। मतिलबु स्पेस क्राफ्ट हिकु खिलाई जहाज़ हूंदो आहे, हिकु खिलाई गाॾी हूंदी आहे जंहिंखे कंहिं ख़ासि कमु करण लाइ खिला में मोकिलियो वेंदो आहे। क्वेश्चन नंबर 191 आहे ISS स्टैंड्स फॉर, मतिलबु ISS छा जो मुख़फ़िफ़ आहे? आंसर आहे इंटरनेशनल स्पेस स्टेशन। क्वेश्चन नंबर 192 आहे which was first spacecraft landed on the surface of Venus in 1975 by Soviet Union? आंसर आहे वेनिरा 9। मतिलबु वेनिरा 9 मरीख़ ग्रह ते लथल पहिरियों खिलाई जहाज़ हुयो ऐं इहो जहाज़ सोवियत यूनियन 1975 में उमाणे हुयो। क्वेश्चन नंबर 193 आहे which spacecraft landed on surface of Mars? आंसर आहे अपॉर्चुनिटी रोवर। मतिलबु जेको वेनिरा 9 असांजो हुयो स्पेस क्राफ्ट, उन खे सोवियत यूनियन उमाणे हो 1975 में। ही मरीख़ जे मदार में चौधारी फिरण वारो दुनिया जो पहिरियों जहाज़ हुयो। क्वेश्चन नंबर 194 आहे MRI स्टैंड्स फॉर मैग्नेटिक रेजोनेंस इमेजिंग। क्वेश्चन नंबर 195 आहे CT स्टैंड्स फॉर कंप्यूटेड टोमोग्राफी। क्वेश्चन नंबर 196 आहे साइंस ऑफ ऑब्टेनिंग इंफॉर्मेशन अबाउट ऑब्जेक्ट्स ऑन अर्थ फ्रॉम स्पेस बाय यूजिंग सैटेलाइट इज कॉल्ड रिमोट सेंसिंग। क्वेश्चन नंबर 197 आहे which twin brothers spent a year on ISS in space to study long term space travel effects? आंसर आहे मार्क केली ऐं स्कॉट केली। मार्क केली ऐं स्कॉट केली ॿ जाड़ा भाइर हुया जिन खे खिला में मोकिलियो हुयो। ISS ते साल खां वधीक अरसो हिननि खिला में गुज़ारियो हुयो। क्वेश्चन नंबर 198 आहे SLF स्टैंड्स फॉर सैटेलाइट लॉन्चिंग फैसिलिटी। क्वेश्चन नंबर 199 आहे GPS कंसिस्ट ऑफ हाउ मैनी सैटेलाइट्स? आंसर आहे मोर देन 30। मतिलबु GPS के 30 खां वधीक सैटेलाइट आहिनि। क्वेश्चन नंबर 200 आहे which lunar command module took humans to the moon? मतिलबु कहिड़े चंड जी कमांड मॉड्यूल इंसान खे चंड ते पहुचायो हुयो? इन जो आंसर आहे अपोलो 17। हीअ चैप्टर नंबर जेको आहे सो 12 असांजो 8वीं क्लास जी साइंस जो, इन सां गॾु साइंस 8वीं क्लास ताईं मुकमल थी। इन सां गॾु असां अव्हां खां वठंदासीं इजाज़त। जेकॾहिं असांजी हीअ वीडियो अव्हां खे पसंदि आई आहे त हिन खे लाइक ऐं शेयर ज़रूरु कंदा। जेकॾहिं तव्हां शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल ते नवां आहियो त हिन चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा त जीअं असांजूं नयूं वीडियोज़ अव्हां ताईं पहुची सघनि। अल्लाह निगहबान, पंहिंजो ख़्यालु रखंदा।